घरे केहू बना ठीक बा अभी मौका बाटे मौका बाटे तो चौका मार ले बेटी हमके जोते के मन करता कहां पापा पापा कहता बबुआ ई बताई अम्मा जी हम जाते नहीं बाहर ठीक बना ई हमार प्यार के निशानी है ए पर तनिको खरोच ना आवे देख हम 2 महीना पर कमा के आइब न तो बारहवा छठिहार मनाई टेंट टोंट गिरा के ठीक बना बस और ए लइका के बाप के नाम देवे को है हमार नाव ना ठीक बना लेकिन ई रउआ के हम गिफ्ट देके जाते नहीं खेले कूदे खाए खाते ठीक बा खियावत रहो पियावत रहो दूध ठीक ना लेकिन सुनो रउआ आमा है प्यार एगो जतल बटे प्यार एगो मिलल बटे जहाँ सच बा वहाँ झूठ बटे जहाँ सच्चाई बा वो जुता अच्छाई होके करी बस माई के मत कहो ए माई अरे कहां बानी जी कौन से पता नहीं कुछ काम है गोड़ लागे आइल नहीं हो बाकी जल्दी आई ट्रेन में छूट जाई कैसे का करम फल फूल तो खाए के हम काजू किशमिश बादाम भेजत रहब आमा जी दामाद सास के कोनो दुख तकलीफ ना होके दे ठीक बा हम जाता नहीं अजी सुनो तनी आवता नहीं चलो अब भौजी काम करत करत एकदम पगला जाती है तो हम सोचे तनी भुजिया बना दी एक तो माई के हमरा बुझाते नहीं कि का जाने का कहाँ से का कोइले बिया बताव 2 साल से तो बाबूजी हमार फैक्ट्री में बाड़े कपड़ा के फैक्ट्री में साड़ी बनावने आई बिया कि एंगे ले बिया कहूँ में तो लाई लागता महतारी नु हो हमार सास रही तब उनकर पाई लगती पूछो में लागे लागता हो का करे सोच रही तनी भुजिया बना दी गरम गरम रोटी दे के बैठन हाल का है कहते सब्जी काटत नहीं जी बनाओ तनी माई खाती हो कहती है कि अरे माई हमारे कहने के हमारे साथ खिचड़ी बना के दब पातरे ओ करो मन बदलते रहता का छोले छोले मत काटी जी तनी ये पेजुआ काट दिया दुगो आलू है मैं भूज के डाल देम भुजिया नहीं है जब खिचड़ी खाई त ई कब का खाई नहीं चोना करे रहती है तो ठीक रहेला मत काट जान तनी कह दे कि पेटवा में अन बन लेखा भइल बावे त पातरे खिचड़ी खाई तो हम तो लाज ला तो कमाई कहे में हो बताओ बेटी दामाद वाला हो गई है ये कुल करतिया हम मान ले कि बच्चे जी रहल कि है रो कुछ कैसे कि हम तो पतो ना है हम तो सोसियो लेवे के तो सोच समझ के तारा ना बुझला हो कहां से का कोली बिया हमरा का बुझाई जी पापा जी के तो हम घरे गए हम बुझाता कि अइले उनका 2 साल हो गए आय आकाश कैसे का भइल अभी बताई अब ये 9वां महीना लागल बावे अब बताई 2 साल हो गए उनका गइले कौना हिसाब से कहबू तो लगी उल्टा बतियावे कह तो गाल से देवाल रहे नी वहां से के वाटी लाजे शर्म नहीं खा लागत एकदम घुटे पी गइल बानी जी बताई जेकर धी दामाद उतरी गइल बेटा पतो दामादो के साथे तो वही रहती है बेटा पतो वाला आदमी ए दामाद जी स्पंज लिया दी तो लाजो ना लागत ल कहे में ओकरा वो देखी बहुत चीज कहम में कि हम माई के शिकायत करते उन मेहरारू के उसे जाए वाली ना होई ठीक बा हम कहीं ना बुझाला कि हमार बेटा के लागी के दामाद लागी केहू लोग कुछ कह देली केहू लोग कुछ मंगा के खा ली उनका खइला से मतलब बा तनी पानी द कनी एक गिलास देख कहर ले बाड़ी हां ऑर्डर जब ऑर्डर पे ऑर्डर देले जाते नहीं माने वाला नौकर दूध को बटला ही बस अब का चाहिए हम तो लाज तनी लेके लाज ससुरो ने कि कोनो जने सुकै का तुम माई कैसन हालत ई को हम लाज हम नहीं हम नहीं बतिया यार चला तोला तो नहीं खे का ने काहे बीमार नहीं हो काले के आई हो गुनगुना के को उबाल के लेके दे देना ये के उलटी जा से पी के चली देखल जाओ बाद में हम काट के डाल ले हम खिचड़िया में ये वो पनिया हो हां अरे नहीं अरे के ना उठी धरा था पता नहीं भारी ते उठे के रस उठियो नहीं खे जाता भारी ते ये भारी ते कहीं तहिया ना बुझाई ढेर गरम बा नी पकड़ी हाथ चटा ना भा अपन निकला त माने का चादर का मन लइका उसिना जा पेटा में ओ दा तरी से राजा तो पियो तने ए मम्मी जी रतन को गतरी लाज लेखन बचल अब अरे भगवान के देन हवे वो तन घट को फरियाई हम का चाहत हमनी के इज्जत ले लेबे एकदम में मुंह दिखा भारी कइले बानी काम में बोल देला तो बेकार तो शोभा दे करे खुश हो गए के में भाई आवत अब मुंह ना मारो ऐसन भाई के जवान रहली तो ओबरा काहे ना भाई हमरा के देहले आ होय पतो हिया के भी एकरा वक्त एकरा होता नहीं का तोरे हो लाइन पर लाइन देता रे अरे का अच्छा ई बता तो सच तनी बताइए तो ई बाबूजी कितना दिन हो गइल आइले घर 2 बरिस हो गइल ई कहां से आ गइल बीच में यार लइके उतरे से बता दे बक्सर बिन गीतांजलि होटल में रहूं
हां इहो कुल करत रह का पीठ पीछे। अब बताई बुढ़ापा में जवानी छट लेवा के होटल में आवत घर द्वार ना रहे हमने के तो ना जानी जा जीवो चीजी ऐसा ना होला द्वार ना रहे। अपन घरे जाई तो फिर एक दिन दो दिन लागे बिताए के और बाहर से बाहर अपन मिल के चल जा। पाँव से कुल बात मत कहिए तो पाँव से तोरा लाजे डर कौन ची के बा ये बताई पाहुन के सामने है तरी देखा के चलते तो नहीं लाज लागत है बतिया खातिर लाज लागत। अच्छा बड़ा तू तो ऐसा बोले लू बुझेला कि एकदम से ने तू करतारू लइकी है दुख ना बुझबू महतारी के बताव तू ना हटे हम तो कहबो मत करिए। अब हमनी के का बुझब जा जी कहले बना ओकरे के बोला कि करे हम करे वाला नहीं खेम जाते अपना ससुरा ठीक बना हम अकेले केतना करब जी हमरा भीतर काम के बाहर हम तो कब के तू चल नहीं हरा पड़ा छोड़ द पहले हम नहीं बोलाते 10 दिन खातिर पापा जी के बोला ली बात मानी न तो बहुत दुख होई रह के हमरा से बहुत नहीं के हम जातन 10 दिन खातिर अपने गांव में हम कमरे में दर्द रहता मोबाइल तनी देबू उठ के ले ला अरे नहीं के चल जत कनी काहे कहत जातनी फोन कर उन करे के कोहे कि आके भाई कर हमारी बॉस के बात नहीं के गिफ्ट दे के गोल बड़ो फोन लगा के कह दे न तो सुनिए से तो कहिए से कैसे ऐसे कहती है। अब तो कहते से बोलावा के करी हमारी बॉस के बात नहीं के तन के आइए दादा हेलो हेलो सुनी ना कह तरी से न के कर लड़का हो तो हम कहनी कि बुढ़ावा कह तो कब बुढ़ावा का तो 2 बरिस हो गए हम कहनी एक दिन होटल में आई रहे मिले झूठ सच बोलनी है कह तरी से कि जेकर लड़का बुढ़ावा का लड़का तो बुढ़ावा से बोला के करवाव हमारी बस के बात नहीं खे कह तनी आके अपन गिफ्ट संभारी हमारी बस के बात नहीं खे। अब बताई लड़की उहे बात कहते पतोही उहे बात कहती हम कैसे कहीं के दम दे के हवे आ केहू जान जाए कि दामाद का लड़का हो तो का हमनी की इज्जत रही जाई ये बताई ना प्यार कोनी तो ऐसा कोनी की साला डाउनलोडे कर दिहनी एक के हाली में का कोई साला बहुत पछता तो नहीं काहे के दिल लागो ठीक बा होता है आज ठीक बताओ बुझाते नहीं कि हम का करी कि ना करी। हां ससुरा के उहे हाल बा नैहर के इहे हाल बा ससुरा में जाम तो सब कहबे न करिए सन आ कोने मुंह हम का बतिया माला लइको हो जइते सब न कहिया से देखा एकर माई बुढ़ाई लिए तक लइका होता आ देखो यो इतना दिन बाद हेलो का हो बोला तनी खुश रह का जी आज याद नहीं 2 महीना पर हम आवतनी हां का है काम को भनी ना कम बंद हो गेला बाक जी कौन कंपनी में गनिया कि जाते जाते काम बंद हो गई ऊ फ्लिपकार्ट वाला रहला बंद हो गइला। ए भगवान तो मन घरे 1 रुपया भेजबो ना कइनी और काम बंद हो गइल अब का करी हमरा ऊपर बा हो। अच्छा ई नहीं जानत कि जा कट बाटे तो लिंटर करवा के घर ए गर्मी में के रही जी हो जा कटरन के घर में अब देख मन नहीं खेलागत हमरा मन खातिर मन का करी घर चूल्हा गरम चल जब के पानी जीरवा नहीं खेवे के और रास्ता में मानी ट्रेन में आई हो कर निकल गल बन तब पूछत नहीं शर्म जीवी ठीक बा रखी आग लगा ओ बाप ये बुची जे हम तो बुझाते नहीं कि हम केने मुंह अपन चोरवाई चल हम सुन के आइनी नौरा के बताई पैर तले जमीन से लेके जाई इतना जान छोड़ा ना भौजी हमरी वो कुकुत रहबे करिए गरी कुकुता गइल आ गइल नानू ओकर पापा बउआ के आवत न ट्रेन में बड़े कहत न कि कामे नहीं खचल तो हम जानते बानी क्या होत रहन बुलाल गइल तो यहाँ ना के बुलाल हम काहे के बुलावे जाई हम एकरा मुंह देख खाती बुलावे अरे रौरा ना देखी पिछुती गइल नहीं आई खर्चा करने के लिए आके गोइठा ले आई देखी बारिश का मौसम भइल बावे हां ए बूची जी हमनी के भर से कहत नहीं जाई ससुर जी के थोड़ी ना हवे हां दामाद जी से प्यार भइल बा ओय हो भगवान का कहत हो ए बूची जी देखिए हम अभी लोग लइका ने अपन जवानी क्रिया हम खा के कहत रौरा से हम कोनो दिक्कत नहीं करना दुश्मनी बा फोन करके का कहत रही कि जन हमरा के गिफ्ट देले बानी नु आके संभारी हम देखभाल करी बताई हम कैसे बेटी पतो से कौन दामाद के पापा ढोवतिया तो हमारे नु सब त भइल बिया हो हमारे ये बुची पैर तले जमीन से रखी गइल है देखी के नोतिया आवे तो कर मरम्मत वाला बना के अपना ख्याल रखियो खाए पिए में कमी न करियो लेके 2 बार पता हो भोरी चट खाए के मन कइले रहल ओने साला गरम छना रहे
कल रही ख्याल रखेगा तो क्या बढ़िया से ख्याल रखले बानी न वादा करले कि 2 महीना पर हम आई पूरा हो गइल चलते नहीं है सबको नहीं क्यों चलत अल्ट्रासाउंड करानी हरुआ आई बन तो ले चल के अल्ट्रासाउंड करा दे ठीक है बेटा लास्ट महीना चलता है हां करा दे ले जाके के घर में रखी का झूठो के से कुछ कहला हुआ ख्याल रखवा तन कुछ कहला हो झूठ खाई जाता है दूसरे के प्यार बड़ी ड्यूटी जी काटे चल हमके पता नहीं चलत का हमके सब चल सास मातारी का अरे माई मटको के देखना है मटको के मातारी बड़ी देखी पिया दूध पिया दा त लास्ट शरम नहीं खे कलेजा में ठुकरा लग के बैठ मुझको हमर दमाद तोन के कुछ उनकर दमाद जो गिफ्ट दलमा तारे का हमके मालूम चल गइल बता गिफ्ट बहुत लाज ने के मोटकी के बताई फ्लिपकार्ट फ्लिपकार्ट बंद भइल बा ना पियो आई नहीं खे आइए ई तो लाज लागत है कि माई के नो ए मोटक तू ये मुंह अबू तक घास के मुंह आबे ओही में तू में से निकाल तू अरे देखे गोतरी लाज नहीं के जीना बते हो मेरे पगड़ी कछ बनता बताओ ना फोटो होने जके अरे टूटल हो बंदा के कर बता जल्दी बता काट के टूटे जेवन होई तेवन होई आ सच बात झूठ बा आ सच्चाई बा जहां अच्छाई बा ई हमार गिफ्ट ह ई हमार लइका ह हां ये हम ही लोड कइले बानी हे भगवान महादेव कैसा भइल जो सच बता कि ना नाइ लानी खेतवा जोतवावे के तो जोतिए कि हम आवत नहीं असल वो भी तक ले वाला हम कब तक ले इंतजार करी उनकर अरे इंतजार बात खत्म करे जन वादा रहे तो वादा आज पूरा करे के रहे कितना इंतजार करावल देला बोली का बोली जौन बात है जहाँ सच बा जहाँ झूठ बा आ जहाँ सच्चाई बा वो जो अच्छाई बटले का कहत रही बतियावे के कहे के उ घरे के उ बा ना ठीक बा अभी मौका बाटे मौका बाटे तो चौका मार लेबे दी हमके जोते के मन करता का खेतावा हां त नहीं के तैले जी लेकिन उससे पहले हमके एगो चूमा चाहिए रुआ से ले ली ना ले ले अरे अब भर से कहत रही काहे तू हर में से दौड़त रहत हमरा गांव में नैहर रोज आवते रहत 2 दिन पर 3 दिन पर मत मार अरे करे जा के दूर दिन ओ बा अरे कितना मारत यार बंदा हम ये काम करे आवते अब खेत दब तोरे के गोरखपुर चल जे तू ही हमरा के खेदला होय त मोटकी के मोल के फाड़ लाटे करे मार रहे के तुम्हारी पिटा अल्लाह सोना बाटे कोन गतरी हो हे धरती फाड़ डाल ले लाई तू लोग के ठीक बना कैसन बात बा आयो भगवान अरे